अरे ये बूढ़ी जाना तारू अपना क्षेत्र से ग्राम पंचायत राज मोतीपुर से मुखिया पद के उम्मीदवार प्रत्याशी मुनेश्वर बाबू। अब की मुनेश्वर बाबू के वोट दिहल जाई। ए बूढ़ी तार का राय बा काजी हम तो उहा के वोट दे, मुनेश्वर बाबू के वोट दे। उहा के चुनाव निशान बा कलम दुआत छाप, कलम दुआत छाप। हाँ ये बूढ़ी अब की मुनेश्वर बाबू के भारी मोटो से विजयी बनाए के बा। ठीक बा चल तनी गाँव में घूम घूम हम कह देवे जे अब की ग्राम पंचायत राज मोतीपुर से मुखिया पद के उम्मीदवार प्रत्याशी मुनेश्वर बाबू के चुनाव निशान बा कलम दुआत छाप। अरे ये बाबू अब की न भूले के बा न भुलाए के बा। जे भी भूलता ओकरो के बतावे के बा कि अपना मुखिया प्रत्याशी के चुनाव निशान बा कलम दुआत छाप। मुनेश्वर बाबू के चुनाव निशान बा कलम दुआत छाप। सबका से इहे बतलावे के बाटे, सबका से इहे बतलावे के बाटे। अपना मुनेश्वर भैया के जितावे के बाटे, अपना पूनम देवी के जितावे के बाटे। कलम दुआत पर बटन दबावे के बाटे, अपना पूनम देवी के जितावे के बाटे। अपना मुनेश्वर भैया के जितावे के बाटे। सुनी चाचा सुनी चाची सुनी भैया सुनी भाभी, अब की नहीं के मुखिया बनावे के बा। कलम दुआत पर बटन दबावे के बा। अब की नहीं के मुखिया बनावे के बा। कलम दुआत पर बटन दबावे के बा। अरे ये बूढ़ी अरे सुन तारू अरे चल ना मुनेश्वर बाबू के अब की वोट देवे के बा। उनके राजा बढ़िया केहू नहीं के अपनी के सुख दुख में हरदम से मुनेश्वर बाबू साथ देनी। वहाँ के चुनाव निशान बा कलम दुआत छाप। कलम दुआत पर बटम दबई ह, अपना मुनेश्वर भैया के मुखिया बनई ह। अपना मुनेश्वर भैया के मुखिया बनई ह। कलम दुआत पर बटम दबई ह, अपना पूनम देवी के मुखिया बनई ह। भूलता जे भी बतलावे के बाटे, भूलता जे भी बतलावे के बाटे। अपना मुनेश्वर भैया के जितावे के बाटे, अपना पूनम देवी के जितावे के बाटे। सुनिए चाची हाथ जोड़ी परी पैया कीन के जितावे के बाटे। सुनिए भैया हाथ जोड़ी परी पैया कीन के जितावे के बाटे। काये चाचा अब की क्या करा का वोट देवे के बा। अरे बाग बुड़बक अपना क्षेत्र के अपना घर के मुनेश्वर बाबू उठल बानी। मुनेश्वर बाबू के अब की वोट देवे के बा। मुनेश्वर बाबू के चुनाव चुन बाटे कलम दुआत छाप। करी है विकास तो सबके देख लई है, गली गली चारू ओरी रोड बनवई है। गली गली चारू ओरी रोड बनवई है, गली गली चारू ओरी रोड बनवई है। करी है विकास तो सबके देख लई है, गली गली चारू ओरी रोड बनवई है। केहू के बातों में अब तू जनियई हा, केहू के बातों में अब तू जनियई हा। अपना मुनेश्वर भैया के मुखिया बनई हा, अपना पूनम देवी के मुखिया बनई हा।
जितावे के बाटे। अरे ए बाबू, अरे सुनत रहो, अरे का होया चाचा बताई। अरे ए बाबू, हम ई कहतनी जे सब के उसे कह दो जे अब की मुनेश्वर बाबू के वोट दे। हाँ ये चाचा, अब की मुनेश्वर भैया के वोट देवे के बाद। सुनी चाचा, सुनी चाची, सुनी भैया, सुनी भाभी, अब की नहीं के मुखिया बनावे के बाद। कलम दुआत पर बटन दबावे के बाद। अब की नहीं के मुखिया बनावे के बाद। कलम दुआत पर बटन दबावे के बाद। अरे ये चाची ये चाचा, अब की ना भूले के बा ना भुलाए के बा। आ कलम दो हाथ पर बटन दबावे के बा। अरे हो रे बाबू, अब की मुनेश्वर बाबू के जितावे के बा। आ कलम दो हाथ पर बटन दबावे के बा। अब वो अपना बुढ़ियों से कह देता नहीं जे कल में दो हाथ पर बटन दाबी। जनता के सेवा करिए रहिए हरदम साथ जी। इनका से अच्छा केहू करी ना विकास जी। इनका से अच्छा केहू करी ना विकास जी। जनता के सेवा करिए रहिए हरदम साथ जी। इनका से अच्छा केहू करी ना विकास जी। सुनिए चाचा चाची दी जा सपोर्ट जी। सुनिए भैया भाभी दी जा सपोर्ट जी। अपना मुनेश्वर भैया के दी अब की वोट जी। अपना पूनम देवी के दी अब की वोट जी। कलम देवत बाटे निशानी चाचा की सबसे बतावे के बाटे। कलम देवत बाटे निशानी चाचा की बटम दबावे के बाटे। अच्छाई वाला ये बाबू, अब की सब के हुई एकजुट हो गए। आ कलम दो हाथ पर ही बटन दबावे। आ भारी मोटो से मुनेश्वर चौधरी के विजयी बनावे। मुनेश्वर बाबू बहुत अच्छा आदमी है। मुनेश्वर बाबू के चुनाव चुनबा कलम दो हाथ छाप। कौनो विरोधिया के फेरा में नई। अपना मुनेश्वर भैया के अब की जिताई। अपना मुनेश्वर भैया के अब की जिताई। अपना मुनेश्वर भैया के अब की जिताई। कौनो विरोधिया के फेरा में नई। अपना मुनेश्वर भैया के अब की जिताई। कलम दुआत बा निशानी बटम दबाई। कलम दुआत बा निशानी बटम दबाई। अपना मुनेश्वर भैया के मुखिया बनाई। अपना पूनम देवी के मुखिया बनाई। वोट दे के करी जा सपोर्ट भैया तीन के जिताई दी। वोट दे के करी जा सपोर्ट भैया तीन के जिताई दी। अरे ए बाबू, अब किते बुलाई बाट 5 साल फिर पछताइब। आ मुनेश्वर बाबू जैसा मुखिया कबो ना बइब। आय औरी एगो बात बा, ऐसने प्रचार कैसे बनवावे खातिर संपर्क करी चाहनी रिकॉर्डिंग स्टूडियो ठेकरा बाजार जेकर निर्माता बानी सुरेंद्र साहनी जी।